शुक्रवार व शाकंबरी नवरात्र विशेष स्तोत्र न त्वरता देवी सुंदराम सुभगा सुखा नाूपरामाद्या सर्वाणी पुत्र निलयाम सहस्रारालयां परा नागरूपां कुंडलिनी अंबादेवी नम्यह सोऽहं मन्त्रमयीं धीरां जपा जपरूपिणीं सर्वबीजमयीं शक्तिम् अम्बादेवीं नमाम्यहं ऐं बीजां वाग्भवां वाणीं वा वाचस्पतिनुतां शक्तिम् अम्बादेवीं नमाम्यहम् क्लीं कामबीजचलनां चातुर्वर्ण्यकृतालयां कामे कल्पितकन्दर्पाम्बदेवीं नमाम्यहं सौ सर्वसिद्धिजननीं सकलागमसेवितां सामिप्यदायिनीं शक्तिम् अम्बदेवीं नमाम्यहम् नवाक्षरपरां शान्तां षोडशाक्षरमीरितां द्विपञ्चषन्मातृरूपां अम्बादेवीं नमाम्यहं कल्पतितां विष्णुमायां बिन्दुत्रयकृतालयां षट्कोणकोणमध्यस्थाम् अम्बदेवीं नमाम्यहं वर्तुलां भैरवयुतामष्टवर्णे च युग्मकाम् शूलवर्गाष्टकयुताम् अम्बादेवीं नमाम्यहं चक्रराजमयीं मन्त्रां सर्वचक्राणि सेवितां वेदाक्षरनुतां नीलाम् अम्बादेवीं नमाम्यहं सप्त स्वैर मूर्छाग्रामे कालनाट्यकृताह्लादां अम्बादेवीन्नमाम्यहं रजरूपमयी कालिं कालनिद्रा प्रवर्तका विष्णुनेत्रस्य लीलयाम्बा देवीं नमाम्यहं सत्त्वस्थं सत्त्वसम्पन्नं सर्वलोकमनोरमा लक्ष्मीं कमलहस्तानां नमाम्यहम् तमस्वरूपां कालीञ्च सर्वकार्यविनाशिनी कलाकाष्ठादिकलनाम्बदेवीं नमाम्यहम् अजरूपां बालरूपां दीर्घरूपां कृशाङ्गिका स्थूलस्वरूपामपराम्बदेवीं नमाम्यहं यमुनाद्रीकृतावासां योगिनी वृन्दसेवितां भक्ताल्लकरीं भक्तिमम्ब देवीं नमाम्यहम्